सुबह मने तुके दिन भर उपास करके आले हे करब दो, हमें के पढ़े के में लिखे के में लूर देवे, ज्ञान देवे, बुद्धि देवे, हमें बढ़िया से पढ़ब लिखब। जे हमरे कर मनोकामना है, आयो बाबा मन का सोच है, सबके हमके सबके पूरा करब से लेके हमें के हर चीज में तो स्वस्थ रखबे, पढ़े लिखे में सब चीज के पूरा करबे, कोनो लेके कटा खोटे करे के ना देबे। हमें जहाँ भी जाब उठा तो बर गाछ कर छाई लेके हमें के छतर रखबे और हमरे के सब मनोकामना के पूरा करबे। एक के तोरे जे भी स्विच के यहाँ तोरे तोरे सबके तोरे करम देव के गोहराए के करम देव के तोरे फूल और अच्छा छीन देबे। सोनू नहीं है। अब आप लोग अगरबत्ती वगैरह जला दीजिए, है ना। बैठो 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 रहो। साड़ी सबको देखिएगा। बाबू देखो। हमको भी एकदम से इसका बेटा लेकिन गजा भैया देखना, कुर्सी लाने गया है रे सोनू। पकड़ दो पकड़ दो पकड़ दो पकड़ दो। वहीं पास बैठो, वहीं पास बैठो, वहीं पास। यहाँ रखो, यहाँ रखो। ऊपर चढ़ा के बैठो। तुम सबसे पीछे हो गया। आगे दिखाई दे रहा है? हाँ, दिखाई दे रहा है। दिखाई दे रहा है। उससे का मतलब बैठा ना। हो गया सबका? चलिए, फूल और अक्षत लेके फिर करमदेव को स्मरण कीजिए कि हे करमदेव, एखन हमें छोट छोट छुआ मने दिन भर उपास कर लिया और देखा क्योंकि धूप धुवन दिखा दे। हे करमदेव, जे लिखे धूप धुवन उड़ाए के जात है से लिखे हमरे कर मन में, हमरे कर प्राण में, हमरे कर शरीर में कोनो लिखे दुख तकलीफ है, जे बुरा चीज है, रोग है, बीमार है, सिमार है, हिसका है, पटका है, डा है, तो सबके धोई के उड़िया ते चल जाबे और हमरे कर जीव जान प्राण के मन के सबके ते स्वस्थ रखबे, कोनो लिखे काटा खोटी गाड़ी के ना देबे। हे करम देव, हमें पढ़े लिखे छुआ मनी के हमें के पढ़े के लिए लूर देवे, ज्ञान देवे, हमें बढ़िया से पढ़ब लिखा और आयो बनकर बाबा बनकर जे भी सोच है सबके हमें पूरा करब। उमन जे स्विच का हमें के पढ़ाते लिखाते सबके हमें पूरा करब और हमें कहीं भी जा घुमा फिरा हमें के बर गाछ लिखा तो छाई करबे, कोनो के कटा कुटी करे के ना देबे। हे करम देव, आज हमरे कर जे भी मनोकामना है सबके तो पूरा करबे। कहे के तोहरे मन जे भी अपन मन में सोच के यहाँ सबके तोरे गोहराए के तोरे करम देव तोरे छीन देबा। अब तोहरे मन जे फूल प्रसादी लेन है सबके चढ़ाए देवा है नी, जे भी जवा फूल लेन है, प्रसादी लेन है, खीरा लेन है, सबके चढ़ाए देवा। हाँ, जे भी तोहरे लेन है चढ़ाए गेले है नी सबके। और खीरा मन के तोरे अपन अपन चिन्हवा मने और जरूर गोड़ लगवा चढ़ावा तो है नी, चढ़ाए कर पहले और चढ़ाल कर बाद भी तोरे जरूर करम देव के तोरे प्रणाम करवा। जे भी खीरा मन लई है, जवा फूल मन लई है, सबके तोरे चढ़ाए देबा, जे भी तोरे चढ़ाए के लिए लई है। इधर ही रखिए ना, कोई दिक्कत नहीं है ना? और अपना अपना खीरा जो बाबू लाए हैं, उसको जरूर पहचानिएगा। ये आसपास में रखिए ना, कोई दिक्कत नहीं है। जो भी फल प्रसाद वगैरह लाए हैं ना, सबको चढ़ा दीजिएगा। और अपने अपने स्थान पर बैठ के फिर से फूल और अक्षत लेके दोहराइएगा, है ना? चिवड़ा वगैरह लाए हैं, सबको चढ़ाना था, चढ़ा दिए। चिवड़ा वगैरह को सबको चढ़ा दीजिए, है ना? चिवड़ा वगैरह को। और बैठ के पुनः फूल और अक्षत लेके करमदेव को हम स्मरण करेंगे कि हे करमदेव, हमें छोट छोट छुआ ने कितना बढ़िया से 7 रोज या 9 रोज पहले हमें जमा उठा ली, ठीक है, हमें दतुल पतर कर ली और नदी से बालू नहीं के हमें जमा उठा ली। हे करमदेव, इकर में कोनो लिखे कोनो ना छुई दे, लेकिन अशुद्ध ना कर दे, सिकर ले हमें रोज दिन दतुल पतर करके हल्दी पानी छिड़का कर ले और रोज दिन हमें करम के जवा फूल के जगाए के लिए हमें रोज दिन हमें नाचे के लिए निकला कर लिए और आज तो के हमें चढ़ाते हैं। हे करमदेव, जे लेके जवा फूल बड़े सुंदर से दिखा थे, बहुत सुंदर से फूल है, से लिखे हमरे कर मन के, हमरे कर शरीर के ये फूल लिखे सुंदर रखबे और ये लेके हंसते खेलते हमें अपन जीवन यापन बिता, हमें के सुख शांति देवे, कभी भी कटा खुटी लड़के ना देवे, कभी भी दुख तकलीफ ना देवे और हमें के हर समय सुख शांति से रखबे। जे लेके हमें सबके हिस्सा पटका के भुलाए के तुके सेवा करे के लिए एक जगह ना ही वह लेके हमरे के मेल प्रेम से रखबे, सबके सुख शांति से रखबे और आवे वाला साल भी हमें जे लेके या ही वह लेके हमें और हम सब मिलजुल के आज तो के सेवा करे का ही वह लेके हमें मिलजुल के हमें सेवा करे का और बढ़िया से है लेके रखबे। कहीं के तोरे अपन मन में जे भी और स्वेच्छा से के सबके गोहराए के तोरे करम देव के छीट देवा फूल और अक्षत। पसंद है भैया को। चलो। और एक बार पकड़िए फूल और अक्षत, फूल और अरवा चावल और वह लिखे सबको गोहरा बा कि हे करमदेव, हमें बाबू। कर रूप में आई तोर ले हमें खीरा चढ़ाते, यानी कि बाबू चढ़ाते। हे करमदेव, हमें एक छोट है, आवे वाला दिन में हमें जुड़ी पाती, यानी कि शादी ब्याह करे के लेके हमें थोड़ा हमारे बढ़िया से जुड़ी पाती, हमें के जुआबे, बढ़िया से हमें अपन जीवन यापन करब और हमें के हमरे कर कोख के कभी सुना होवे के ना देवे। हमरे कर जुड़ी पाती में हमें के छुआ पुता हर चीज तो पूरा करबे और जे लेके सुंदर सन हमें तो के खीरा चढ़ाथे, बाबू चढ़ाथे, से लेके हमरे कर जीवन में सुंदर से हमरे कर बाल बच्चा देवे, सुख शांति देवे और हमें बढ़िया से रहा, कोनो लेके कटा खुटी करे के ना देवे। हमरे कर जीवन यापन के बढ़िया से रखबे और सबके सुख शांति से रखबे और जे लेके हमें आए सब मिल जुल के या ही तो के सेवा करे के लोहे लेके हमें मिल जुल के अब ये हमें असरा करीला कह के तोरे अपन और मन में तोरे जे भी सोच के यहाँ सिर के सबके गोहराई के करम दे के तोरे छीट देवा। और एक बार फूल और अक्षत लेके। कि फिर दोहरा कि हे करमदेव, एखन हमें छोट छोट छोड़ा मने दिन भर उपास कर लिए, कोनो के समा जमा कर लिए और तोर ले करमदेव, खाए पिए के लिए हमें जे भी आज लान ली, गुड़, चिवड़ा, फल फूल से के तो जैसनो आई सबके तो स्वीकार कर भी और बढ़िया से खाबे पीबे। और हे करमदेव, जे लेके हमें तो के आज खाए पिए के लिए देते, से लेके हमें के कभी भी हमारे के जीवन में खाए पिए के लिए ना कमी होवे देवे। हमारे घर जे भी आवे, लंगड़ा ठूठा मांगे कबे, सबका ले तो पूर्ति करबे। इतना अन्न धन देवे कि हमारे ऊपर अहंकार भी नहीं आवे, उतने हमें के देवे और इतना देवे कि क्यों भी हमारे कर घर से भूखा ना जाए। इतना हमें के अन्न धन देवे और सुख शांति देवे। हमरे बढ़िया से रहा, जिया खा, कोनो लेके काटा कुटी करे ना देवे। हे करम देव, आज हमें छोट छोट छुआ मने एक है खाए के पी के हमरे का शरीर बनेला, से के हमें के शरीर बने के लिए सामान देवे, शक्ति देवे, हर चीज तो आज हमें के पूरा करबे, कोनो के काटा कुटी करे के ना देवे। हे करम देव, आज हमें छोट छोट छुआ मने पढ़े के मने लिखे के में हमें इन्हें उन्हें जाब, हर जगह तो सहाय मन सहाय रहबे और बर गाछ लेखा तो छन छतर करबे, कभी काटा कुटी करे के ना देवे। हे करम देव, आज हमें के कहीं भी जा, पढ़े लिखे सबके तो पूरा करबे और तोहरे कर मन में जे भी सोच के यहाँ सबके तो तोहरे मन गोहराए के करम देव के तोहरे छीट देवा। तो आज हमरे कर जे करम देव कर पूजा रहलक वो पूरा हो चुके। अब हमें करम देव के काले पूजा करीला, इकर काले 3 गो डेर कटीला, काले खीरा चढ़ैला, काले हमें जवा फूल चढ़ैला, हमें शुरू उपवास करन सके काले 3 गो घुमरैला, करम कटे काले जैला। और करम में क्या हमें के फायदा मिलेला, क्या नफा मिलेला, तो ये सब हमें जाना। तो फूल बांटे के लिए तो रखना के फूल मन नहीं है, जटके फूल मन बांटे ना सब नहीं है। अच्छा ठीक है, तब रह देवा, हमें प्रार्थना करब से कन चौर के बैठ देवा है नहीं रह देवा। तोरे फूल और अच्छा तरीके तोरे फिर करम देव के तोरे गोहरावा। अब मैं इकर जे कहानी कथा है कि मैं बताए चाहता हूँ, तो सबको बढ़िया से सुनवा और जे भी कर से लाभ है ये तोरे जरूर उठा कर प्रयास करवा। मैं ये असरा करो ना। तो कहे ना कि हमने कर पुरखा वाले हमारा पूर्वज कहाँ था वो तो नहीं कह सकते हैं। पुरुख में कहे ना हुल्लो परिया तक कथा है कि हुल्लो परिया यानी कि आदिकाल कर बात ही के हमने कर पुरखा मन मोहनजोदड़ो हड़प्पा में रहला कि रोहतासगढ़ में रहला, शिखर से पहले पूजा करत रहे कि रोहतासगढ़ से शुरू है। ये तो कुछ प्रमाण उस तरह कर नहीं मिलेला, लेकिन कुछ कुछ किताब में पढ़ल से पता चले कि मोहनजोदड़ो हड़प्पा में रहला, सेखन भी हमरे कर पुरखा माने शायद करम पूजा करत रहला। सेहो खन हमरे कर पुरखा मन करम पूजा करत रहे सन, किताब में मिलेला। तो हमरे के जगह बताएला कि हमार जगह कोनो चीज कर कमी नहीं रहला। खाए पिए के लिए, पीने ओढ़े के लिए किसी प्रकार का दिक्कत नहीं रहला, यानी कि हर चीज हमरे कर पुरखा मन उपजात रहले। खाली बताएला पुरखा मन का, हमरे कर पुरखा मन खाली नमक किनत रहे, नून। खाली कि नमक बनाए के लिए नहीं जाना तेलो समुद्र में बनेल कहे ना, तो से ले हमरे कर पुरखा मन नमक खाली किनत रहला कहे। बाकी बात चाउर, दाइल, ये सब चीज हमरे कर पुरखा मन जगह रहला, यानी कि कोनो प्रकार कर कमी नहीं रहला। से के दूसरा जाइत मन रहले, से मने के दिख साइक नहीं पारले और हमर जगह जे अन्न धन रहलक से के लूटे के लिए मन प्रयास करले और कहे ना कि मन 3-4 पे चढ़ाई करले, लेकिन हमरे कर पुरखा मन इतना सवंगिया रहले, इतना बढ़िया रहले कि उमन के लूटे के नहीं पारले खने। तो एक बार कर बात ही के कहे ना कि पहान कर कनिया हरे, यानी कि बहुरिया हरे गर्भवती रहला और गांव में होल के हमला करले। से खने उमन सपर काले मुर्ख मारे के लगले, कुदाए के लगले, पासे के लगले। तो जब पहान और पहानी रहले, से मने उमन मन सोचला कि उसन बेरा में लड़ाई करे के नहीं खोजे ना, से उमन उठले भागे के सोचले और दुश्मन मन इतना जोर कर दिले कि उमन के मारा से फंसात है, गांव से कुदात है, फिर उमन के भागे के पड़ले। बहुत जन मर गए, क्या करले। तो है खाने पहान और पहानी रहले, उनका साथ में जे भी प्रजा मन रहले, से मने मन भागे के लगले। भागते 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 बहुत दूर चल रहे और दुश्मन मन कुदाते रहे उमन के। भागते भागते बहुत दूर चल रहे और आते आते बहुत घनघोर जंगल कर बीच में उमन आला आला। इन्हें वो दुश्मन मन कुदाते हैं, इन्हें पहानी का समय भी पहुंच जाए रहा तो छुआ के यानी कि जन्म देने के लिए। अब उमन कहाँ जाब, कहाँ नहीं, कौन जगह छिपा, कौन जगह नहीं। तो वही जगह देखला कि एगो बड़का जबर करम कर गाछ है, से जो गोला से पतई के ढाई फिर अपन डर के जमीन तक सटा है। से खनुमन ओकर में गेलै और वही जगह उमन भुकलै। अपन साथ में खाए के लिए अन्न धन ढेर रहलै, हीरा मन ढेर रहलै, सोना मन ढेर रहलै। हीरा चमका तरलक, से ले उके पुरनी पतई में के ढकलै ताकि बाहरे वो ना बीचे। ओहे खाने दुश्मन मने जे कुदा तल अपन घोड़ा से, वो घोड़ा वो गाछ जगह लालक और तीन घूमे दू गाछ के किनरलक, वो पेशाब करलक और गोड़ के खोतरलक, यानी कि वो घोड़ा रहलक, वो इंगित करत रहलक कि इठन आदमी मन लुइक है, लेकिन ओकर जे मालिक रहलक, वो समझे के नहीं पारलक और उठा ले चलि गेलक। ओहे जगह एगो चुनु मुनु छुआ के वो जन्म दिलक, लेकिन इतना जोर उमर के डर भी जा रहलक कि वो चुनु मुनु छुआ के वो गाछ के नीचे सुतल है, नाभि एकला काटल है और वो छुआ के छोड़ के उमन भागे के लगल है। और उखन इतना जोर पानी आला कहन कि दूर दूर तक कुछ नहीं दिखत रहलक। सेकरो उमन ऊपर डर इतना भीम जाए रहलक कि उमन भागते भागते बहुत दूर चल रहा आला है। लगभग 5-6 रोज होने के लगलक बोला, तब उमन के लगा थे कि अब हमें सुरक्षित है, दुश्मन मन हमरे कर पीछे न खाए। तब वही जगह पहानीन कहला कि चला, अब मैं अपन छुआ के खोजे के। तो सब हर कहला उनका साथ में रहने से मने कि हमें छुआ के कहाँ खोजे जाब? इतना घनघोर जंगल में छुआ के तो कोनो कोनो खाए देलक है, सांप गोजर या बाघ मन हुई से हमें कहाँ खोजे जाब? लेकिन जे माय कर ममता रहलक, से कहलक कि नहीं, वो छुआ जीवित हुई, चला हमें खोजे जाब। आदमी में नहीं अभी खोजत रहे, सेकरो में जिद करलक और मैं कर ममता कर पीछे तो हर चीज हारा रहे। वह सोच के मन फिर मन घूमे के लगले। घूरते घूरते जब मन जैसे जैसे आए रहे कि याद करते करते जब वो गाछ जगन पहुंचला, वो करम गाछ जगन, तो देखा था कि छुआ है वो पातुर में बेफिक्र वो सुई थे। तब मन सोचला कि ई गाछ देखिन ई छुआ के बचा है और ई गाछ देखिन इके खाए के दिलक, पिए के दिलक, इके सुरक्षा प्रदान करलक, कोनो प्रकार कर रोग लागे के नहीं दिलक। से ले मन सोचला कि करम देव कि करम गाछ देखिन इके बचालक, हर चीज पूरा करलक, हमें के भी बचालक। से कह के आज हमें करम देव के हमें लाइन के अखड़ा में गाड़ी ला और जे लिखे हमें लाइन के अखड़ा में गई रही, से लिखे मन पूजा करे शुरू कर ले। तो इधर हमें देखिला कि करम। हमें पूजा करीला तो करम जगन हमें खीरा चढ़ाईला, तीन गो डायर काटीला, जामा फूल चढ़ाईला, गुड़ चिवड़ा चढ़ाईला और जब शुरू पास करें सन के तीन घूमर घूम रहीला तो करम तीन गो डायर काटे कर माने कि जे करम गाछ रहलक, वो करम देव रहलक, वो छुआ के जे कि एक टिपा मायर दूध नहीं पिया रहलक से के वो जीवित रखलक, यानी कि वो करम देव के भात पियन देलक, खाए पिए के लिए देलक, सेकर नाम से एक ठो। एगो के रोग लागे के नहीं देलक, सेकर ले एक ठो। उके के सुरक्षा प्रदान करलक, सेकर ले एक ठो। कह के हमें करम कर तीन गो डेर काटीला। हमें जब दिया ली के आविल के साखिन पतई में डाबीला तो जब मन छिप रहले सेखन मन पुरनी पतई में हीरा के डाई बिरले से ले जब भी हमें घर से आवेला होले दिया के हमें साखिन पतई में डाई के लानीला। बाबू चढ़ैला तो वो जे नया जन्म होला सेकर बाबू के रूप में हमें खीरा चढ़ैला, जावा फूल चढ़ैला, जे कि अपने का साथ वो अन्न धन धैर रहले, वो अन्न धन गिरलक उठल और वह जगह वो ओकर गेलक ओकरलक से ले हमें जावा फूल चढ़ैला और के लगभग 7 रोज लेके बीत रहलक से ले हमें 7 रोज पहले नदी से बालू लाइन के हमें जावा फूल उठैला। रोज दिन ओकर में हमें हल्दी पानी छिड़कैला ताकि ओकर में कोनो लेखे यानी कि छुच्छू में ना छू दे कह के हमें ओके रोज दिन हल्दी पानी देवीला। और हमें देखिला कि जे शुरू पास करे में से के तीन घूमे घुमराए ना तो जे घोड़ा रहलक उ गाछ के तीन घूमे घूमे रहलक, उ पेशाब गिरलक और घोड़ के खोते रहलक से ले हमें जे शुरू पास करे में से के घोड़ो गिर के हमें तीन बेर घुमरैला और छोड़ा छुड़ा के हमें तीन बेर हमें घोड़ा करके घुमरैला और ओकर पीछे हंसे वाला मन बानी ना से मन लोटा में पानी गिराए ना और फार से जमीन के छुपे ना। तो से लेके हमें देखे कि जे करम के हमें काले पूजा करीला, काले हमें के सेवा करीला, काले हमें फल फूल चढ़ैला से हमें इठन देखली। अब हमें के ई करम के पूजा करले आगे का जो कथा है कि हमें करम के काले के करले क्या लाभ होएला, क्या घाटा होएला, क्या नुकसान होएला। अब आगे कर जो भाग है सेकर में हमें दिखा तो हुआ कर बाद में धीरे और हमें एक ठे बुलात हो कि हमें केकरो नाम धरीला। आजकल हमें आधुनिक नाम धरीला, लेकिन केकरो नाम धरे कर पीछे छोटका या बड़का कोई भी घटनी होवेला से ले उ करम जे जे जन्म ली रहलक, जे नवा बाबू रहलक सेकर नाम कर्मा धरले, क्योंकि मन सोचला कि ई करम गाछ देखी के बचा है से ले हमें एक उ जे उ बाबू का नाम कर्मा धरले। और हमें जानीला कि नाम धरे कर पीछे छोटको का छोटको घटनी होवेला, जैसे मंगा दिन जन्म वाला खोले मंगरा मंगरी, कोई जुब्बी जगन जन्म देला खोले जुब्बी धरे ना, कोई ये लेके कुछ ना कुछ घटनी होवेला। कार्तिक दिन जन्म वाला होले कार्तिक धेर देवे ना, करम दिन जन्म वाला होले करम, ये लेके हमें कर कुछ ना कुछ घटनी होवे से लेके वो घटनी कर चलते ओकर नाम कर्मा धरले। ये लेके धीरे धीरे परिवार बढ़े के लगला, बढ़ते बढ़ते सात भाई हो गए। एगो बहन होला, सबसे बड़का कर नाम होला कर्मा, ओकर से छोटका कर नाम धर्मा, ओकर बाद धनी मनी मना सेवा रूपा और सबसे छोट बहन का नाम होला कर्मी। ये लेखा सात भाई और एक बहन रहले। सब भाई मन बढ़िया से मेल प्रेम से रहले, कोनो प्रकार कर दुख तकलीफ नहीं रहले, सब हंसी खुशी से रहा करले। जे लेके हमें आज हंसी खुशी से मेल प्रेम से हमें कि अखड़ा में जुई भी से लेके गांव का सबका से मिल के मन मेल प्रेम से रहा करले। लेकिन बताए ना कि एक साल अकाल होला, गांव में खाई पिए नहीं मिले के लगलक। हमें सातों भाई सोचला कि चला हमें आप काम करे कोनो बटे जाब, नहीं तो हमें के तो खाए पिए के लिए कोनो नहीं मिली। से खाने मन सब हर सोचला और मलंग ला देखने की व्यापार करे के लिए मन निकल रहे। मन हर साल जात रहे और समय से मन करम देव के यानी कि सुबह बरखा पहुँचे से पहले मन घुर जात रहे। लेकिन एक साल होले कि मन के घूरे के लिए देरी हुई गेला और मन ठीक भादो एकादशी के दिन यानी कि करम कर दिन में मन घूरत है तो जे अपन गांव का सीमान होवेला से तो सीमना मुवन ठड़हला सातों भाई और अपन साथ में जे भी कमाए के ले रहे से के रखले। और सबसे बड़का भाई कर्मा कहला कि हे भाई, जा तो तोर भौजी मन के बताए देबे। ये सबसे छोटका भाई के कहलक सेवा के कि जा भाई ते बताए देबे सब तोर भौजी मन के, गांव वाला मन के कि हमें के उमन परिछाए के लिए आवे, हमें के स्वागत करे के लिए आवे, नहीं कि हमें के पवित्र करे के लिए आवे। काले की पहले कर पुरखा मन का सोच। कि कहीं बाहरे जात रहे बोले उमन कर साथ में कोनो रोग ना आओ, कोनो दुख ना आओ, ये कह के उमन के पवित्र करके उधार पधार करके भीतर आत रहे। से ले कर्मा भाई सोचलक और छोटका भाई के भेजलक। देखलक छोटका भाई सेवा कि ये लेके हमें करम गए नहीं, से लेके सब हर करम गए के नाचे में व्यस्त है, मशहूर है। तो सबसे छोटका भाई सेवा गेलक, नागरा के निकललक और बजाए के लग गेलक और भुलाए गेलक कि मोर भाई मने उन्हें भूखे प्यासे लोग आसरा दिखत है। बहुत देरी हुई गेलक, नहीं पहुंचत है। तब कर्मा कहला कि छोटका भाई के रूपा के, हे भाई, का बात होलक जे कि छोटका भाई गेला आते न के जानी, भूख से तो छटपटी लगत है, आते न के से जल्दी जाओ और जल्दी खबर करबे ताकि हमें के उधार पधार करके लिखबे और हमें के खाए पिए देबे। हो गेला रूपा भी वो देखला कि करम नाचे के सब भर नाचत है। हो गेला घर में मांदर के निकाल और नाचे के लग गेला। ये लेखे करते करते इन्हें पांच भाई चल आला, केहू हर नहीं घूरत है। बचला दू गो भाई, कर्मा और धर्मा। अब कर्मा भाई धर्मा के कहला कि हे भाई, का बात है जे कि हमरे कर पांचों भाई गेला लेकिन मन आते न है, से जल्दी जानी, भूख भूख से छटपटी लगत है, से तो जाओ और जल्दी बताबे तो ये भौजी मन के, गावैया मन के, ताकि हमके परछाई के ले आबे, हमें के उधार पधार करे का बे। लेकिन वो भाई गेला और देखा थे कि सब हर करम नाचे में व्यस्त है, रिझ रंग करे के लिए गए। खन धर्मा भी गेला कर माला के निकला कर नाचे के लिए गेला। इन्हें कर्मा है वो भूखे प्यासे छटपटा थे, ओकर मन में शैतान चल अलग और सोचलक अब तो कोनो भाई न खाए, सब भाई बराबर कमाए के नहीं रहले। कर्मा सोचलक कि अब सबकर बोरा से मैं अपन ये जे कमाए के नहीं रहले से कि मैं अपन बोरा में बगरा करम के सबकर के कुछ ना कुछ चुराए के अपन बोरा में बगरा करलक। और उ तो खींच कर खींच तो चूंटी में चल गेलक कि मैं इतना कमाए के आवत हो, मोर घर वाला मन सब चल गेला, याते न खाए एकदम कह के खिसाते गेलक एकदम। गेला के देखा था कि सब नाचे में व्यस्त है, नाचा था, रिझ रंग करे के लिए गए। कर्मा गेला करो करम देव के उखड़ा लको गंदुर गढ़ हमें फेंक देलक। फेंकला कर साबर गमैया रहले मन उके लेगला और नदी में विसर्जित कर देला, बुहाई देला। जे लिखे करम कर्मा रहलक वो करम देव के उखड़ाए के फेंकलक, वह लिखे कर्मा कर करम किस्मत भी सब फूट गेलक, सब चल गेलक करम देव कर साथ में। साहब आलाय आलाय थोड़े दिन कर बाद में सातों भाई एक जगह रहले, सब जुदाई अलग अलग हुई गेले, सबका चूल्हा अलग अलग हुई गेलक, अलग अलग पकाए के लगले, अलग अलग खाए के लगले। अब इन्हें ठीक रोपा डोभा कर बीड़ा बीड़ा में छीटे कर पारी अलग कर्मा जगन सब हर बराबर कमाए के लेन रहले। कर्मा तो चुराए के बगरा भी कर रहलक, लेकिन थोड़े दिन होते होते कर्मा जगन ले खाए पिए के लिए होते न के और इन्हें छोट भाई मने मन मन कर कामे रहला, लेकिन वो खाए पिए के लिए सबका जगन होते कर्मा के होशे रखे कि मोय वो सोचे के लगला कि मोय मन करके चुराए रहले से कर मोर मोर जगन खाए पिए के लिए घट गेला, मोर भाई मन कर तो काम रहलक से मोर बढ़िया से खाते पियते है। कर्मा के पते रखे मोर जगन का होते। जब बीड़ा छीटे कर पारी अलग तो कर्मा गेला धर्मा जगन और कहला कि हे भाई, मोर जगन तो एक दाना अन्न रखे से उनके बीड़ा छीटे के लिए देनी। खन धर्मा रहला वो अपन जे बीड़ा छीट लक से धान के देलक, धर्मा कर ओकर लक, लेकिन कर्मा कर ओकर भी नहीं करलक। तो अब जब रोपा रोपे कर पारी अलग सब हर जोता थे, कर्मा क्या करे, बीड़ा भी रखे। अब धर्मा रोपा रोपा थे, खने गवैया के सबके कहला को कि एक में रोपा रोपा तो सब हर आबा, लेकिन भाई हर मन के नहीं कहला। वो सोचला कि मैं मत मोर भाई मन का हिम्मत तो जब चाहे तब मोर घर में आए जा सके ना, कोनो दिक्कत न के खाए पी सके ना कह के भाई मन के कोनो नहीं कहला। कर्मा सोचे के लगला कि गवैया के सबके कहलक, लेकिन मुके मोर भाई कहबे नहीं करला। और छोट भाई हर मन रहला, उमन सोचला कि चल मोर भाई ऐसे कर्म धर्मा रोपा रोपा थे से हमें चला हमें आयर कोड़े के जइला, हमें बीड़ा उखड़ा के जइला, हमें रोपा रोपे के जइला के सब भाई मन पांचों भाई गेला। लेकिन धर्मा कहला इन्हें कर्मा कहला कि नहीं कही सेकरो में चलता जइला अपना बहुरिया हर के कहलक चल जइला ताकि हमें के कम से कम सांझ खाने मदद खियाबे, सेका तो हमें के भात पानी खाए के लिए बोलाबे कही के कर्मा और धर्मा ये कर्मा और कर बहुरिया दियो जन गेला। और उठन जब सब हर रोपा रोपा थे, लेकिन बैर मन के बना थे कनुअन भी कर्मा भी ऐर मन के बनाए के लगला, बहुरिया हर बीड़ा उखड़ा के लगला। जब रोपा रोपा थे रोपा रोपे के लगला, जब सांझ खन मदैती खाए कर बारी अलग सेकन कोनो भाई के नहीं कहला। खाली गवैया के खाली उ न्योताला साहब रहला और छोट भाई बन रहला कर्म कर यदि का कहन धर्मा कर मन सोच गेला, चल हमें मदद कर दो, अपने के साथ दो के भात पकाए के लगलक, के तियल काटे के लगलक, के पतरी सिए के लगलक, के हाड़ी बांटे के लगलक, के चखला बांटे के लगलक। लेकिन सब भाई मिल के उ कर धर्म कर काम के करे के लगला। लेकिन इन्हें धर्म ये कर्मा सोचे के लगला कि बैठ रे मोर भाई, हम जाए रहली बीड़ा उखड़ा के जाए रहली, आइर बनाए दिली, रोपा रोप दिली, लेकिन मोर भाई रहलक है जितना बेईमान हो गेलक मोर से, इतना दुश्मन हो गेलक मोर से कि मुके खाए के लिए नहीं बोला। मन के तो भूख से जीव छटपटात है। जब तो कर्मा कहलक अपन बोहरिया हर के, ऐसे कर नहीं तब तो जाओ मार के कम से कम तसला में झुक के लानबे नहीं देखबे से खाने, कम से कम वही हमें मार पी के रहा। बोहरिया हर गेलक और तसला नहीं देखा तलक, तसला के लेके जाए लक, मार के झुक के लाना तरलक से कौन के बछरू एगो थुर देलक हो, मार हेराय गेलक। उ दिन उमन एक दाना उमन कर मुंह में अन्न नहीं घुसलक। कर्मा कर खेस चूली में चिढ़ गेलक, मोर भाई इतना बेईमान हो गेलक मोर से कि मुके खाए पीए के लिए बोलालक, गोटा गवैया के बोलालक, मोर भाई मन के बोलालक, लेकिन मुके नहीं बोलालक। अब जान मैं कि जोन बाटे मोर बहुरिया रुई पे से बट उठरा के लेके रात खन गेला का आधा आधी रात के और जोन बटले करम यानी कि बोरिया रुई पे कोने उखड़ाते जाएला, पीछे बटले एगो बूढ़ा है, रोपते आवेला और उखड़ाते जाएला और रोपते आवेला। खन कर्मा खींच में कहलक, तो के ही किस मैं रोपा थे से उखड़ा थी, मैं उखड़ा थे के रोपा थी। तो वो बाबा कहलक कि हे कर्मा, मैं धर्म कर कर्म देव ही को। तो कर्मा तो और खिसा गेला, अरे मोहे तो कर्मा ही को, मोर कर्म किस्मत का होला। तो हे कर्मा, तो जोन दिन कर्म देव को उखड़ाए के फेंकले, से दिन से तोर कर्म किस्मत बुहाते चल गेला। कर्मा शांत होला और बाबा के कहलक कि हे बाबा, मोर कर्म किस्मत कैसे आवे? तब बाबा कहला कि हे कर्मा, जाते तोर कर्म देव सात समुंदर पार कहना पुल डुपुल होते जाते से लांबे और जेल के सेवा करत रहे से लेके तो करबे और तोर कर्म देव सब चीज तो चल आवी। तोर भाई मन जे दुश्मन लिखल लगते सब ठीक हुई जाबे, सब तोके प्यार करे के लगबे, तोहो प्यार करे के लगबे, जे गवैया मन तोके बेस नहीं लगते सब लगबे, लेकिन तो जो कर्म किस्मत जाते सके तो लाइन की सेवा कर। वो बाबा के प्रणाम करलक और घर अलग और अपन बोहरिया के कहलक कि मोर ले गुड़ और चिवड़ा तुम्बा में पानी लाइन दे, बेल दे, मैं अपन कर्म किस्मत के खोजे जात हूँ। अब केलक बोहरिया, घर में कुछ नहीं रहलक, लेकिन अगल बगल माइन को जुगाड़ कर दिलक और वो करम देव के खोजे के लग जाके लगलक। जाते जाते ओके भूख लगलक, खने पानी के देखलक, खने पीलवा ही गेलक। अब चिवड़ा के देखलक, खने धूल हो गेलक, गुड़ के देखलक, खन ढेरका हो गेलक। अब कुछ के खाए के नहीं मिललक। जाते जाते एगो ग्वाला मिललक जे दूध दोहत, दूध यानी कि गाय ठड़ा है, बछरू भी है, लेकिन वो पिन्हाते लगे बिना नहीं, यानी कि बछरू के दूधे नहीं पियाते। तो उठन गेलक, खन जे ग्वाला रहलक से कहलक कि हे कर्मा, तो कहाँ जातिस? तो मुझा दिखते कहलक कि मैं अपन करम किस्मत के खोजे जात हूँ। खन ग्वाला कहलक कि ई गाय काले दूध नहीं देवे और अपन बछरू के नहीं पियाला सीखे तो पूछ कबे। कहलक, ठीक है, मैं पूछ कबू कहलक और उठल ले जाए के लगलक। जाते जाते ओकर ले आंबा कर बगीचा मिललक। वह जगह आंबा खाबू कह के देखा थे ओकर में पिलवा है। वह जगह ओकर मालिक रहलक, वही लेके कहलक कि कहाँ जाते? हम कहलक अपन करम किस्मत के खोजे के लिए। तो ये आंबा में काले पिलवा होल सको तो पूछ कबे कहलक। हम ठीक है कह के वो जाए के लगला। जाते जाते ओके चिमड़ा कुटे वाला मन मिलला है। वह जगह चिमड़ा खाबू कह के गेला तो देखा थे ओकर के चिमड़ा नहीं बना थे। से हो मन पूछ रहा है कि हे कर्मा दादा, कहाँ जाते? खनुखे भी बतलक। खन हो मन कहला कि चिमड़ा काल नहीं बनेला सिके तो जरूर पूछ कर। जाते जाते मगरमच्छ मिलला, लेकिन नदी मिलला। नदी जगह पानी रहला, वह जगह मगरमच्छ किनार में आलक। देखला कि कैसे पार करबू। वह जगह मगरमच्छ पूछला कि हे कर्मा भाई, तू कहाँ जाते? खने कर्मा कहला कि मैं अपन करम धो के खोजे जात हूँ। तो मगरमच्छ कहला कि तो मोरो ले, मैं काले पानी में गोता लगा के नहीं पारून, डूबे के नहीं पारून सके तो पूछ के आवे। तो ठीक है, लेकिन मुके नदी के पार कर दे। खने कर्मा के वो मगरमच्छ अपन पीठ में बैठा लक और नदी के पार कर दिलक। जाते जाते सात समुंदर पार कर किनारे पहुंचलक। पहुंचला को देखा था कि करम देवता वो पानी में उपुल उपुल होते जाते। वो देखलक कि शुरू खा तो सुपली सुपली पानी में रहलक, तनी कुन धारे खोजेला और चल जाए लागे, और धारे खोजेला और चल जाए लागे। ए लेके करते करते ठिगना भी पानी होला, ठिगना। से डाड़ा होलक, डाड़ा से घिंचा हो गलक, लेकिन वो करम देव के वो धरे नहीं पा रहे थे। से खने वो कांदा थे, इतना कांदा थे, लेकिन धरके नहीं पा रहे थे। तो देखलक कि एगो बाबा है, वो समुद्र के किनार में बैठे। से जगह गेलक और कहलक कि हे बाबा, मैं अपन करम देव के लेगे का हो, लेकिन मैं धरके नहीं पा रहा था, का बात है? से खने बाबा कहलक कि हे कर्मा, जाते सबसे पहले तो जाबे और करम देवता के गोड़ लगबे और फूल और अक्षत छिटबे कहलक। से हमें कहीं पर भी जाइला तो जेका से भी भेंट होइला, सबसे पहले हमें प्रणाम करीला। से ले ऐसे हमें करम देव के भी सबसे पहले भेंट कर ली, तो फूल और अक्षत दी के हमें भेंट कर ली और प्रणाम कर ली गेलक और सबसे पहले करम देव के गोड़ लगलक और फूल और अक्षत छिटलक। करम देव तो रुक गेलक, ओके पोटरलक और खूब कांदे के लगलक एकदम और कहीं के जे भी अपन कर पाप रहलक, बुरा चीज देलक, सबके वो आंसू के स्रोत में बहा देलक और करम देव के लिए कहलक कि बाबा जगह और उठले विदा होवे कर पहले कहलक कि हे बाबा, मैं डहार में मैं जात अपन करम देवता के लिख के, लेकिन डहार में कई गो दुखियारी मन मिले, से मन के रुपये पत्र बताओ। फिर हे बाबा बतलक, सबके रुपये पत्र बतलक और चले बाबा के गोड़ लेके पूरा विदा होलक। आते आते उनके नदी मिललक। वही जगह मगरमच्छ रहलक, वो इंतजार करत रहलक कि कर्मा दादा आवी और मोर रुपाई पता करी बताई उनके वो दुख तकलीफ के। अरे पहुंचलक और कहलक, खर कहलक कि मुके नदी पार कर दे तब बताबो, ये तो आगे बता देता खल तो पता नहीं बदल कर बाद में वो डूब जाता कर या तो कर्मा के खा देता, क्या करता। से कर्मा कहला कि मुके नदी पार कर दे। नदी पार कर बाद में कहला कि हे मगरमच्छ, एक आध दिन एको दिन एगो जनाना रहलक इठन नदी नहाय के रहलक खन अपन सिंगार पतार के जगह रख के नहात रहलक खन सिंगार पतार के तो खा है, से लेते पानी में गोता लगा के नहीं पारिस, तो सिंगार पतार को कर घुराए देबे बोले तो गोता लगा के पार दे। ठीक है, मैं अब चल जे भी खा सके उगल देबू कहलक और के उगल देलक। शिखर पानी में गोता लगा पारे लगलक। आते आते के चिड़ा कुटे वाला मन मिलले। खने हो मन पूछला ओहे लेके, खने उमन के कहला कि तोहर जगह केहू उपवास करके या भूखे प्यासे तोहर जगह चिवड़ा मांगे कर ले ख, तो मन के तोहरे मन के चिवड़ा नहीं देला, सेहे ले तोहरे कर चिवड़ा नहीं बानेला। तोहरे मने तोहर अंगना दूरा में, तोहर घर में कोई भी कुछ मांगे का उमन के जुछो नहीं घूराबा भले तोहरे कर चिवड़ा बानी कहले। से ठीक है, हमें कर जाने के नहीं जाने के में हमर से भूल चूक होलक, से के हमें क्षमा मांगेला करम देव से। ऐसे हमार अंगना दूरा में, हमरे कर घर में केहू भी आवे, ओके हमें जुछो नहीं घूराब कहला और दिन से प्राण मुके प्राण करला। दिन से मर के चिवड़ा बाने के लगला, मैं चिवड़ा कूट के देला, खालक और वो आवे के लगला। आते आते एगो बगीचा मिललक, उठल अम्बा रहलक। उठल का मालिक कहलक, पूछला कोहे लिखे कि पूछले कि नहीं कल पूछलो कहला और उके बताला कि जब भी ई आंबा फरी बोले शुरू का जब फल हुए ना, ओके पांच गो पंच ले बांटेला, तो ये आंबा के तो ये सबसे पहले खाले से लेकर में पिलुआ होवेला। से आज भी हमें कोनो बारी मने तियन मन लगा ही या कोनो फल फूल होवेला, से के हमें सबसे पहले पांच गो पंच ले बांटीला, या तो काम है तियन रीत के भी कम से कम तीन गो घर में, पांच गो घर में तियन के बांटीला, से हमें बांट के खाईला खाईला। से लेकिन वो कहला कि ठीक है, मैं शुरू फल हुई, से के पांच गो पंच ले बांटबू कहला। वह लेकिन बांटला, से खा ले ओकर में पीलू हुए के नहीं लगलक। वह जगह ओकर बाद में वो आवे के लगलक। आते आते ग्वाला मिललक। ग्वाला भी असरा देखा तरलक। वह जगह वह के पूछलक, खन कहला कि हे ग्वाला, ई गाय जौन खन धुनवाला खन शुरू खन खिरसा दूध होएला, वो खिरसा दूध के तो खिरसा बनाए के पांच गो पंच ले नहीं बांटले, से ले तो गाय है अपन बसरू के दूध नहीं पियाला और जब तक नहीं पिए, दूध नहीं पिन्हाई और दूध नहीं निकली, तो शुरू खाना खिरसा दूध के पांच गो पंच ले बांटबे, तब तोर गाय दूध दीबी। से खनू कहलक कि हे कर्मा, जाने के नहीं जाने के से मुझसे गलती होला कुकर में क्षमा मांगो ना और आज कल बाद में जब भी गाय धुनवाए या तो छिगरी पटरू धुनवाए, सबसे पहला जो खिरसा दूध होएला, ओके में खिरसा बनाए के पांच गो पंच ले बांटबू, तबे खाबू कहलक। ओकर बाद में वो गाय रहलक तो बछरू के पिया के लगलक और दूध देने के लगलक। से ले आज भी हमें छिगरी पटरू धुनवाएला, गाय धुनवाएला, बोले हमें सबसे पहले खिरसा बना के पांच गो पंच ले बांटीला, ओकर बाद ही हमें खाईला। ओकर बाद इन्हें ठीक करम का दिन में वो आवे के लगलक, भादो एकादशी दिन में, और इन्हें से साब हरे गांव कर सातों गुतनी सब हर करम देव के लाने के लिए करम काटे के जा रहे। उन्हें से। देखा था कि कर्मा दादा करम के बूह के लाना थे। सेखन सब हरे फूल लोरे जाए रहे, उनमें से करम देव के लाइन काबा थे। तो देखना करम दादा लाइन काबा थे, खने सब हर नाचते गाते मानर के साथ में हमने करम देव के लान ले से देखे बढ़िया से उ करम देव के लाइन के उ अखड़ा में स्थापित कर ले से ले। आज भी हमें करम देव के हमें लाने के जाए तो सबसे पहले करम कटन होले, करम ये छोड़ा मन धारे ना, ओकर बाद में ये छुआ बने। थोड़ा और चलो बाबू, थोड़ा सा आगे बनेगा। अखड़ा में गैर के बढ़िया से वो करम देव के पूजा करे के लगलक, सेवा करलक। ओकर बाद में जे करम कर्मा कर जे करम किस्मत रहलक, सब घूर गेलक। सब भाई मन बढ़िया लगे के लगले और बढ़िया से मेल प्रेम से रहे के लगले और कोनो प्रकार का दुख तकलीफ नहीं रहलक से देखे। और आज हमें सब मेल प्रेम के हुए करम देव के लान ली और हमें आज सेवा करत थी और हमें अपन सुख समृद्धि ले, सुख संपन्न ले, सबसे हमें आज पूजा करत थी और करम कर करम किस्मत भुरला कर बढ़िया से मत रहे के लगले। और ये देखिए, जे करम कथा कर जे कथा है, वो आज सिरात है। और जे भी मैं जानो ना, क्षेत्र गुने अलग अलग बताए ना, अलग अलग सुनाए ना, मैं जो जानो उनसे के बताए कर प्रयास कर लो। हो सकेला कि क्षेत्र आधार से, क्षेत्र विशेष आधार से या तो और अलग अलग कहानी मन बताए ना, तो क्षमा चाहबो मैं कि अगर अलग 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 बताए होले कर ले तो अपन तोरे फूल और अक्षत के तोरे करम दे ऊपरे छिड़ देबा। तो ये लेखा जे करम कर जे कथा लग पूजा लग समाप्त होते, तो तोहरे मने जे अरवा चौर बैठ लाइन हसे के अगल बगल बैठ देवा। अब हमें अपन अपन स्थान में खड़ा हो जाबर, हमें अनादि प्रार्थना करा। अरवा चावल को बांट दो, अगल बगल बांट दो ना। और चावल देते समय सबको प्रणाम करना है ना। उधर वाला उधर बांट दीजिए, उधर वाला उधर बांट दीजिए, सब तरफ थोड़ा थोड़ा दोनों को दे दीजिए ना, दोनों को दे दीजिए, लोग बांट लेंगे। मुंजना धर मेरा दे बंगायो नीन में धर मेरा दे होरा मीन मोरा लागे दे होरा मीगे में जोड़गर राधे कोड़ा कोड़ा राधे बंगायो चरियो कोड़ा राधे जन्म कर्म जिसके धर्मे पोसा परदा लगे दे बंगायो पोसा परदा लगे दे आशीष दे होरो मारिनी दयानंद होरो मेघ में चला डहरने ये दा बंगायो। सीखना लूरना चिया पापी गरदमा पाहे दोषी गरदमा पाहे निनिमी धरमेता अरे बंगायो निनिमी धरमे नोडोय अनायादी मुजना मालिका निनिमी धरमेरा दए बंगायो निनिमी धरमेरा दए। जय धर्मे, हे सधर्मे, हे आदिशक्ति, हे चालायो, हे धरती आयो, मानिम निघे माया अकर ई नीनिम फेफेल मेरखा चंदो बीड़ी बीनको मन्ने मास सन्नी कुहा जिया जंतु ई सुंदर धरती नु अल खदरी जन्म चियर की पोसा पर्दा लगदय आशीष दुआ चिया लगदय। हे सधर्मे दयनना हे मिन्ना निंगन मोधरार की।